आज शुक्रवार को जो वैशाख महीने की पूर्णिमा का दिन है, पूरे राज्य में बौद्ध पूर्णिमा का त्योहार बड़े ही सम्मान और गरिमा के साथ मनाया जा रहा है। बौद्ध धर्म के संस्थापक भगवान गौतम बुद्ध की 2570वीं जयंती के अवसर पर अगरतला सहित पूरे राज्य के विभिन्न बौद्ध विहारों में इस समय धार्मिक अनुष्ठान और समारोह चलाए जा रहे हैं। विभिन्न समारोह में लोग, जिनमें बौद्ध धर्म के अनुयायी भी शामिल है, बौद्ध जयंती के उत्सव में शामिल होने के लिए इन मठों की ओर जा रहे हैं। सुबह से ही अगरतला के बेनुवन बुद्ध विहार में बुद्ध श्रद्धालुओं की भारी भीड़ देखने को मिली। सुबह से ही श्रद्धालु भक्त भगवान बौद्ध की प्रतिमा के सामने प्रार्थना कर रहे हैं और दीपक जला रहे हैं। पारंपरिक संग दान सहित विभिन्न अनुष्ठान किए जा रहे हैं। बेनुवन बुद्ध विहार के मुख्य भिक्षु खेमाचारा भांति ने बताया कि इस शुभ अवसर पर विश्व शांति के लिए प्रार्थना की गई है। उन्होंने आगे कहा कि राज्य के राज्यपाल अन्य विशिष्ट अतिथियों के साथ इस अवसर पर बौद्ध जयंती समारोह में शामिल होंगे। आज के बेनुवन बुद्ध विहार कुंजबन আগরতলাতে 2570তম বুদ্ধ জয়ন্তী পালন করা হচ্ছে। এই বুদ্ধ জয়ন্তী উপলক্ষে আমরা অনেকগুলো অ্যাক্টিভিটিস করেছি। যে গতকাল 30 এপ্রিল ক্যান্সার হসপিটাল আগরতলাতে আমরা পেশেন্টদেরকে ফলমূল এটা খাওয়া দান করেছি। বিকালবেলা আমাদের বাচ্চাদেরকে নিয়ে এসেছেন কম্পিটিশন বুদ্ধ করে আমরা লাইভ বুদ্ধ করে কুইজ কম্পিটিশন করেছেন। আজকে সকালে বুদ্ধ পূর্ণিমা উপলক্ষে ফেরি করেছেন। তো সকালে আমরা এই বেবি বুদ্ধকে বাতিল করে সকালে এই সংগদান বুদ্ধ পূজা আমরা সংঘ পূজা অনুষ্ঠানটা সম্পন্ন করেছি। আর বিশ্ব শান্তির জন্য আমরা প্রার্থনা করেছি যাতে বিশ্বতে সবাই সুখ শান্তি থাকতে পারে। এই বুদ্ধ পূর্ণিমা উপলক্ষে আজকে আমাদের বিকালবেলা 4:30 থেকে মহামান্য রাজ্যপাল আসবেন এই প্রোগ্রামকে উপস্থিত করার জন্য। এস এ চিফ গেস্ট আমাদের এই বেনুवन বুদ্ধ বিহার যে দান করেছি বিফোর ইন্ডিপেন্ডেন্ট মহারাজা যে গ্র্যান্ডসন আমাদের বলে গোবাগ্রা প্রদীপ কিসমানিকে আসবেন। এই প্রোগ্রামে আমি উপস্থিত থাকার জন্য আমি সবাইকে অনুরোধ করবো, ইনভাইট করবো, আপনারা আসেন। अगरतला के बेनुवन बुद्ध विहार के अलावा पूरे राज्य के विभिन्न समुदाय विभिन्न कार्यक्रमों और आयोजनों के माध्यम से इस विशेष दिन को मना रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, न्यूज़ नाउ।